रामचंद्र की जय। कुमारी दामिनी, आपके तरफ से 20 रुपया, यश कुमार वर्मा जी, आपके तरफ से 50 रुपया की राशि मानस अर्पण करके भोलेनाथ की कृपा आप सबके ऊपर सदैव बने रहे। आओ भजन में चली। बहुत बड़ देश, नानकन नाम भारत, भ से भाव, र से रस, त से ताल, भाव, रस अउ ताल मिलके बने हे भारत। जी हाँ, हर गांव में एक मंदिर, घर में नहीं तो गली में, गली में नहीं तो चौक में, चौक में नहीं तो तरिया के पार में। जिहाँ भगवान के मंदिर हे, जिहाँ भगवान के कथा होथे, वो गांव तीरथ के समान हे, उहाँ के माटी चंदन के समान हे, उहाँ रहइया बसइया मोर बेटी मन सब देवी के समान हे, भाई मन सब राम के समान हे। तो आओ, चंदन हे मोर देश के माटी, हाँ, चंदन हे मोर देश के माटी, अउ तीरथ बरोबर गाँव हे। चंदन हे मोर देश के माटी, तीरथ बरोबर गाँव हे। इहाँ के नारी देवी जइसे, भाई मन सब राम हे, भाई मन सब राम हे। चंदन हे मोर देश के माटी, तीरथ बरोबर गाँव हे। चंदन हे मोर देश के माटी, तीरथ बरोबर गाँव हे। इहाँ के नारी देवी जइसे, भाई मन सब राम हे, भाई मन सब राम हे। सबके मन मंदिर कस पावन, हर मनखे उपकारी हे। पखरा पूजथन देवता बना के, गाय हमर महतारी। सबके मन मंदिर कस पावन, हर मनखे उपकारी हे। पखरा पूजथन देवता बना के, गाय हमर महतारी। न तो कोई अमीर दुखी हे, न कोई गरीब दुखी हे। हाँ, दुनिया में अगर सबसे ज्यादा दुखी हे वो कोन? गौ माता दुखी हे साहेब। काबर के आज के आदमी के मोहब्बत गौ से घट गे, कुत्ता म बाढ़ गे, कुत्ता म। एक जमाना रहिस हे, हम अपन बचपना में देखे हन, जब 4 बजे, 5 बजे ना गौ माता चारा चर के आवय, त घर के मेन दरवाजा से अंदर जात रहिस हे। अउ बहू बेटी मन ओखर आरती उतारत रहिस। अउ कुकुर निराश्रित बराबर दुवारी में बइठे रहय। अउ आज उल्टा हो गे हे, आज उल्टा हो गे हे। का उल्टा होय? गौ माता लवारिस भटकत हे अउ कुत्ता एसी रूम म मैडम के कोरा म बइठ के एलईडी टीवी म सीरियल देखत हे। गौ हत्या बंद हो, गौ हत्या बंद हो। माइक पकड़ पकड़ के आदमी चिल्लाथे। केहे भर से बंद नहीं होय, केहे भर से बंद नहीं होय। वो मारने वाला एक पइत म ओखर किस्सा खतम कर देथे, लेकिन हम ओला तिल तिल मरे बर छोड़ देहन साहब। गौ के हत्या करत कोन हे? जब धान लुए के समय आथे ना, त हार्वेस्टर वाले ल बलवाथन। अउ हार्वेस्टर वाले आथे, खच खच खच, पूरा लू के चल देथे। धान अंदर, बिहनिया बेरा जाके पैरा म माचिस मार देथे। वाह रे इंसान, अपन मतलब की चीज ल अंदर अउ गौ माता के माचिस। मैं तो भोलेनाथ से प्रार्थना करता हूँ, हे मालिक, हे भूत भावन, हे भोलेनाथ, तोर सावन के महीना म अइसे चक्कर चला, अइसे चक्कर चला, का के धान ल गाय खाय अउ पैरा ल मनखे, फेर देखथंव कोन माचिस मारथे। हाँ? ओती बिहनिया शंख ह बाजय, ओती बिहनिया शंख ह बाजय, भजन गूंजय हर शाम रे। इहाँ के नारी देवी जइसे, भाई मन सब राम हे, भाई मन सब राम हे। जय हो। हरि बोल। कर्म ल करके भाग्य बदल ले, मेहनत बड़ कल्याणी हे। खेती करत गावत रहिथे, नानक तुलसी के वाणी। कर्म ल करके भाग्य बदल ले, मेहनत बड़ कल्याणी हे। खेती करत गावत रहिथे, नानक तुलसी के वाणी हे। छोटा परिवार, सुखी परिवार, बच्चे दो ही अच्छे। अउ का कहिथे? फैमिली कहिथे, फैमिली। हाँ, हम दो हमारे दो से फैमिली नहीं बने। 7 दिन के एक सप्ताह, 15 दिन के एक पाख, 30 दिन के एक महीना, अउ 12 महीना मिलाबे तब एक साल बनथे। हम दो हमारे दो से फैमिली नहीं बने। फैमिली कोन हे? जिहाँ दाई हे, ददा हे, कका हे, काकी हे, बबा हे, बूढ़ी दाई हे, सब एके जगह रहिथे, तेन ल फैमिली कहिथे। स्पेलिंग का हे? फैमिली के स्पेलिंग का हे? FAMILY, family. सबो के अलग-अलग अर्थ निकलथे बेटा। F से फादर, A से एंड, M से मदर, I से आई, L से लव, Y से यू। अउ सबो ल मिला के पढ़बे तब का बनथे? Father and mother, I love you। हाँ, ये भाव जेन परिवार में हे, तेने परिवार फैमिली हे। लेकिन आजकल के नौजवान ल कोन समझाय? हाँ? ददा दाई 2-4 लाख रुपया कर्जा करके बर बिहाव कर दिस। 2 साल में दू झन कहूँ टुल्लू मुल्लू विज्ञापन आ गे। हैं? अउ कोनो गाँव जाथे त कइसे जाथे? बड़े लइका ल आगू में बइठा ली टंकी में, पाछू में एक झन धरे बइठे। कोनो पूछ दिन, "अरे कोन कोन आए हो?" "अरे पूरा, बस पूरा फैमिली आए, पूरा फैमिली।" "कामा आए हो?" "फटफटी में।" "पूरा फैमिली फटफटी में?" हाँ। "कोन कोन आए हो?" "बस हम दो हमारे दो।" "और डोकरी डोकरा को?" "डोकरी डोकरा को मरने दो।" गलत बात, ध्यान से सुनना साहब, जेन अपन माँ बाप के इज्जत नहीं करे, वो दुनिया में कखरो मेर इज्जत पाए के काबिल भी नहीं रहे। जेन अपन माँ बाप से मोहब्बत नहीं करे, वो दुनिया में कखरो मोहब्बत के काबिल भी नहीं रहे। आप शिव जी में जल चढ़ा चढ़ा के शिव जी ला प्रसन्न करत हो, लेकिन वही शिव जी के एक सुपुत्र होइस, कोन? गजानन महाराज। वो पूरा दुनिया ल बता दिस, का बता दिस? दाई ददा के सेवा म बसथे। हाँ, दाई ददा के सेवा म बसथे, इहाँ चारों धाम रे। इहाँ के नारी देवी जइसे, भाई मन सब राम हे, भाई मन सब राम हे। जय भारती, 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 जय भारती। वंदे मातरम, मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, मातरम, वंदे मातरम।